सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज गुड फ्राइडे है, साथे साथे आज विश्व धरोहर दिवस भी है। उपराष्ट्रपति जगदीश धनखड़ कहलन कि अदालत राष्ट्रपति के आदेश न दे सके है। गृह मंत्री अमित शाह कहलन कि नक्सली के एक बच्छर के भीतर खत्म कर दिल जाए। वक्फ बोर्ड में अभी कोई नया नियुक्ति न कैल जाए। तेजस्वी महागठबंधन समन्वय समिति के कमान संभालतन। राज्य के 600 जगह पर आज महिला सभा के साथे संवाद कैल जाए, जकर शुभारंभ बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन। देश देशांतर मगहिया दलान अपन 203वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। नेशनल हेराल्ड मामला में अब कांग्रेस के बाद भाजपा कैलक जगह जगह प्रदर्शन। आयानी मिथिला महिला कॉलेज के छात्र सभे दर्री पर बैठ के दिलन परीक्षा। सेंसेक्स और सोना लगतरिये उछल रहा है। दक्षिण अफ्रीका के फ्री स्टेट प्रांत में गांधी जी के मूर्ति लगावल गई। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कहल का कि टैरिफ से आयकर एकदम खत्म हो जाए। ईरान के तेल लेवे पर अमेरिका चीन रिफाइनरी पर लगा सका है प्रतिबंध। मगध प्रमंडल के आयुक्त डॉक्टर शफीना पदभार ग्रहण कैलन। गया बार एसोसिएशन चुनाव में कल 73% वोट पड़ल। मच्छर से निजात ले हर वार्ड में स्प्रे मशीन खरीदल जाए। बांके बाजार के दुखतपुर गांव में नेवारी में आग लगे से एगो लड़का पीयूष के हो गए मौत। ई बच्छर गया जी एयरपोर्ट से 272 गो यात्री हज करेला जयतन। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में दिल्ली सबला ऊपरे तब चेन्नई सबला नीचे। सुरुचि और सौरभ निशानेबाजी में मिश्रित स्पर्धा में बनलन चैंपियन। नीरज भाला फेंक में 84.52 मीटर भाला फेंक के जीतलन स्वर्ण पदक। सौरभ कोठारी के विश्व बिलियर्ड्स खिताब भेटाए। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।